आई जल गया रे। काले। हाँ बाबू। चाह बना ली बेटा? हाँ, तेरे चाह की चुसकड़ी उठ रही है। मन्नै तो दूध ताता करया है, दूध पीऊंगा ठाठ तै। अरे, तड़के तड़के 1.5 किलो दूध की इसी तीसी करण लाग रहा, खाड़े में जागा। तड़के तड़क तन्नै चाह बना के प्या दूं, तू आड़े बटे हुआ रहा है। के कहवै सै? मेरी सासू के, मैं बनाऊं तन्नै पटेऊ। मान जा रे साले, मान जा, मन को। चौकीदारा करे तू कोल्हे का, दूध पीवे तू मेरा। बात सुन ले रे साले, हाथ नहीं लगा दिया आज के बाद मेरे। इस घर पर मेरा भी हिस्सा है। ओहो, तेरा क्यां का सै? तो तेरा क्यां का है? मेरे नाम तो मेरा बाबू करा गया था। फिर तू डूब के मर जा, तू मेरे नाम नहीं कर सकता। के तो चुपचाप मेरे नाम कर दिए, नहीं तो कोर्ट में घसीटूंगा तन्नै। अरे, कोर्ट की धमकी देगा तू मन्नै? मैं बनाऊंगा तेरा वकील। मान जा। मैं रजिस्ट्री करवाऊंगा मेरी सासू के। लिकड़ जा आड़े तै, ना साले का जेलवा बैठा दूंगा। देख ले मेरी आंख्यां आगे तै। मैं रोटी राटी खाकर आराम तै जाऊंगा। ईब खवा दूं सूं तन्नै गुलगुले। लिकड़ जा। दूध तो पी जाऊं फिर। नहीं मानना। काले बट्टे ने तेरे खून पी लिया मेरा। अच्छा, अच्छा। वाह भाई, आज तो कोई इसा गाहक टकरावे, जिन में 200-400 मेरे उधार के आते हों। साले के अधिक सी कटीन करके और पहला अपने पैसे पूरे करूं, फिर पूरी कटीन करूं। मैं भी कोन्या जांदा घर तै, तेरे आड़े बाहरणै जुलूस काढूंगा। तेरा ससुरा बेरा ना कौन सी घड़ी पैदा हो गया, तड़के तड़के दिमाग खराब कर दिया। और सुन बेटा, दूध तै इब रसाला ए पीवेगा। दाणे दाणे पर लिख्या है खाण आले का नाम, और तू अपनी इसी तीसी कराई गाल में। ओ तेरी के, यो तो ताता सै। अरे, यो तो काला दिख्या। अरे, रसाला मर गया के? फिर ब्यारण बाजगी होगी। फिर जरूर वो छोटा किसे नै लेके भाज गया। अरे तो फिर हरामखोर ब्यां ब्यां क्यों कर रहा सै? हैं? रसाले नै मेरे करंडे मारे अर घर तै बाहर काढ दिया। मैं न्यू बोला, भीतर बड़ गया ना तो जेल पहुंचूंगा साला के। अरे बाबू कोन्या वो, असली साला सै साला। बाबू होए तो तन्नै इब ताई ब्याह नहीं दे। हैं? साला सै? हाँ। मैं मार के आऊं साले के। अरे पहला तू मन्नै सारी बात बता। हाँ। मैं घर में दूध पीऊं था। हाँ। अर मेरे आके रैपटे मारे, न्यू बोला, चौकीदारी तो करे कोल्हे की, अर दूध पीवै म्हारे। बोला, उड़ै जाके रोटी खाइए बोला। अच्छा रे। हाँ। काका, मैं तो इब थारे ही रहूंगा, उड़ै रोटी खाऊंगा। अच्छा। हाँ। मेरे घर न रहा करेगा। हाँ। उड़ै रोटी खागा। हाँ, खाऊंगा। तू मेरा साला लागे सै। अरे, मैं तो थारे रहूंगा, तेरे धोरै रोटी खाऊंगा। अरे हरामखोर, हाँ, हाँ। जब तन्नै यो दूध नहीं देता, रोटी नहीं देता, तो कित रेल तले कट जाए, कित फांसी खा जाए। अरे तू क्यों रह रहा है? अरे, गैरां का गैर। ओ काका कोल्हा, ओ काका कोल्हा। ए कोई चूड़ी ल्यो, बिंदी ल्यो, लिपस्टिक ल्यो। कौन सी सै? डोली? ना साहब जी, तितली सूं। पिछली बार बताई तो थी, तितली सूं, पर या डोली कौन सै? अरे डोली भी थी एक, यो तेरे आला ही सौदा बेच्या करती, अर मेरी थी कते खासम खास। पर कोई बात नहीं, तू भी आज तो मेरी खासे सै। बात सुन। हाँ साहब। जब भी ये गाम में आवे, हाँ। तो मेरे धोरै चा पाणी पी के जाया कर, ठीक सै? पर साहब जी, मन्नै घर तो ना बेरा थारा। अरे बावली, तू कोल्हे नै छोटी मोटी चीज मान रही सै। अरे ये गाम में मेरी मर्जी बिना तो मेंबर भी ना बनता, ठीक सै? किसे तै जाके बूझ लिए, अक मन्नै कोले के घरां जाणा सै, तन्नै धुर छोड़ के आऊंगी। ठीक सै? ठीक है साहब जी। ठीक सै, आ जाया कर, चा पाणी पी जाया कर। ए कोए चूड़ी ल्यो, बिंदी ल्यो, लिपस्टिक ल्यो। के हो गया? क्यों नळ पाड़न लाग रहा है? मेरा ब्याह कोनी होंदा। हे भगवान, किसे किसे आदमी तै टकरावै, बता यो नू रोवै कि इसका ब्याह नहीं होता। तेरा हो लिया? तन्ने के मतलब, मेरा ब्याह होया हो चाहे ना होया हो। मेरे गेल कर ले ना। चुप चाला भीतर बड़ जा, ना तेरी खाल तार दूंगी मार मार के या डंडी। मैं कोनी जाऊं भीतर, मेरे बाबू ने मैं घर तै बाहर काढ दिया। नू बोल्या के भीतर जब भी आइए, जब ब्याह करा ले। हाँ। मैं तो अड़ै अपना सामान बेचण आ रही सूं, समझ गया? मैं भी तेरे गेल ही चालूंगा, मैं भी तेरा सामान बिकवाया करूंगा। इस पागल तै तो बोलना ही महंगा पड़ गया मेरे तै तो। मेरे पीछे मत आ जाइए, समझ गया? हे खेलण गया शिकार बता, के शान धरै सै ओ। हे सीळा पाणी प्या द्यूं के तेरी बहू। ए कोई बिंदी ल्यो, लिपस्टिक ल्यो, चूड़ी ल्यो। ए, मेरी बहू की बिंदी ल्यो, लिपस्टिक ल्यो, चूड़ी ल्यो। ओ सुण, बहू मत कह दिए, चे बिंदी लिपस्टिक बेशक तै कह ले। ए, इसकी बिंदी ल्यो, लिपस्टिक ल्यो, चूड़ी ल्यो। ओ, ये तो रिसाले का भी बाप लिकड़ा। तू के चाहवै है? मैं तेरे गेल ब्याह करना चाहूँ हूँ। मैं आड़ै अपना सामान बेचण आ रही सूं, कोई ब्याह करण ना आ रही। कोई ना, मैं भी तेरे गेल सामान बेच लूंगा, एक से भले दो। तू मेरे तै 1 फुट की दूरी रह, समझ गया? हाँ। चल्या जा आड़े तै। ना, गेल चालूंगा। चल्या जा। ना। मैं नू कहूँ चल्या जा। हे भगवान, छुट्टा पैंडा, पागल किते का। कोई बिंदी ल्यो। हाँ, कोई बिंदी ल्यो, चूड़ी ल्यो। तू क्यों मेरे सारे गांव में बदनामी कराण लाग रहा है? जाता क्यों ना? मैं तो तेरे गेल ही चालूंगा। तू चल्या जा। ना। तू जाण का के लेगा? ब्याह करवाऊंगा। शक्ल देखी तन्ने अपनी? एक सी है अपनी। मैं अपना सामान बेचण आ रही हूँ अड़े, ब्याह कराण नहीं आ रही। कोई नहीं, एक से भले दो, दोनों मिलके बेचांगे ना। तू चल्या जा। ना। जा। ना। इसका बाप तो कुछ था, अर या, इसके बाप ने भी कोई गाड़ी लुहारी आ जाती ना, उसके पाछे पाछे हो लेता। कोई मुल्तानी बेचण आली आती जब उसके गैल हो लेता। घणा चा चढ़ रहा है? हाँ। बिंदी लिपस्टिक बेचनी है? बेचनी है। ले तो, धर सर पे। बेच, चल। बोल। ए, बिंदी लो, चूड़ी लो, लिपस्टिक लो, सिंगारदानी लो। अर का छोरा, या भी टोकरा ठारा। ना जा रहा कति साला का, इब और भी जावेगा। ए, ले लो रे, ले लो, बिंदी लो, लिपस्टिक लो, चूड़ी लो, सिंगारदानी लो। बे रिसाले के। हाँ? तै भी तेरे बाबू की ढाला किसे ने छोड़ता नहीं। वा भी गाम में कोई सामान बेचण आवे, चाहे बाळां की खील बेचण आवे, वा गैल गैल हो लिया करता। क्यों रहे इसके गैला? हैं? दे इसका सामान। हमने ब्याह कर लिया। ओ, तेरी नासां तोड़ दूंगी। जब का लाग रहा है, ब्याह कर लिया, ब्याह कर लिया। तन्ने ना कही थी, बिंदी बेचनी है, लिपस्टिक बेचनी है। ए, एक मिनट, डट। ए, मैं सूरज ते चंद्रावल, म्हारा जोड़ा ठाट का। ए, तै जंगल की मोरनी या छोरा जाट का। तू भी लाग गया इस पागल गैला, पागल हो लिया। ए, पागल कोन्या, थोड़ा सा भोळा हैगा या। इसे ने पागल ए कह्या करें। ए, पागल तो मन्ने तै लग रही है। ऐसा है, 4.5 किल्ले आवे इसके बाटे। घर का चौका चूल्हा करेगा, डांगरां का करेगा, अर तै सामान बेच के आवेगी जब तेरी पिंडी बोच दिया करेगा। हाँ, घाटे का सौदा ना है। ब्याह कोए गुड्डा गुड़िया खेल कोन्या। ब्याह जब होया करे जब इसके घर के बात करें, मेरे घर के बात करें, फेरे हो। ए कळे। हाँ। ले ले फेरे। हाँ, ले फेरे। हाँ, ले ले फेरे। ब्याह तो चाहे कोर्ट में होया करे, चाहे घर के करया करे। ए, ठीक कह रही। थारा कोर्ट में ब्याह करा दूं। बस, ना तो तेरे घर क्यां की जरूरत, ना इसके घर क्यां की जरूरत। अर एक सबूत गवाही चाहिए, तो दमल उस्ताद रहा, उड़े गूठा टेक दूंगा, चिंता मत करो। हाँ, करा दे। ए, अपणा मित्तर हैगा, वा डाढ़ी आला, कानून मंत्री, अड़ै गाम में। ए, चल, मेरे साथ चल। ए, चलो। ए, शुभ काम में देरी हाँ, ना चलो, करा चलो। करें। काले रे, ओ काले, अरे कित गया? ओ काले! अरे यो की ढाला रड़ावण तांड सै? गाम का राना झोटा भी नहीं रड़ावै, ढाल जी ढाल यो रड़ावै सै। अरे न्यू रुक के की ढाल मार रह्या सै? कोले, काला हाँ। देख्या तन्नै? हाँ, ले यो रे मेरी गोज में सै। अरे मैं के करण देखूं था तेरे काले नै, मन्नै के मतलब? सारी हाण सै ना, मजाक मत करया कर। आज कोले मेरे तै मोटी गलती होगी। मेरी भी बुद्धि भ्रष्ट हो रही थी, मन्नै कदे काले पै हाथ नहीं ठाया, अर आज घणे मार दिए मन्नै अपणे बेटा के। बेरा ना तड़क्यां ढूंढता हांडूं नै गाम में, दीख नहीं लिया काला। तू मन्नै एक बात बता रे साले, छोरा खेत कान्या जेवड़ा लेके लिकड़या था घर तै? जेवड़ा? हाँ। वो क्या खातर है? अरे, के तो खेत में जाके फांसी खा गया हो? है काले मुंह आले, के बोलण लाग रह्या सै तू? फिर तो भाई छोरा ढाई आली रेल तले कट लिया। अरे ओ काले मुंह आले, जब ढंग सर की बात नहीं लिकड़ै, तै भूंडी मत काढ़ मुंह में तै। मरो तेरे, रेल तले कट्टो तेरे, मेरे इतने फालतू ना सै। काका डम्बल। हाँ। गवाही तो तू देवै है, बात भी तू ए भर दिए। मैं साले के कान पर मारूंगा झाड़ू, कोई काका ताऊ भी बात भरा करे। भाईचारे में भर दे, तेरा छोरा का ब्याह मैं भर दूंगा। हे, तू ठीक कह रही थी। हाँ। ये साला है ही पागल। ए, चल, तेरा ब्याह कैंसल। मैं भी साला पागल गैल पागल हो रहा था। ओ काका, ठीक सै, बात ना भरिए, पीलिया तो दे देगा? पीलिया। ए, डट। ए, हराम करते, तेरे बाप से भी गंदा लिकड़ा। साले के इतने लठ मारूंगा, ब्याह कराना तो चुपचाप चलो, समझे? पीलिया, साले पीलिया, सिंधारा, चूचक सबके इकट्ठा कर दूंगा। ओए, शिक्षा मंत्री, सा क्या कर रहा? ना, मैं रिश्तेदारी में आ रहा हूँ। अरे, तेरा ससुरा मेंटल किते का, बोलण का सूर ना, चाचा ना ताऊ, हैं? पूरा गाम मन्नै कहे तन्नै। अरे तो फिर पूरा गाम तो मन्नै पीठ पाछे कहे है, अर तू कहे मन्नै मुंह पे। ए बनवारी, ए तै क्यों बाळकां गैल बाळक हो रहा है? हैं? माचरा। ए भोळा माणस है अर सच्चा माणस मुंह पे कहा करे। अरे रहण दे दमल, तन्नै भी जाणू अर इसनै भी जाणू सूं, ठीक सै। ए मंत्री, या बात तै गलत कह है। अर बनवारी, हम तेरे धोरै एक काम आ रहे हैं। अरे न्यू तो मन्नै ही बेरा, मेरे धोरै आए हो तो काम आए होगे, और बिना काम के कोई किसे धोरै जाया करे? हाँ, तो बात ऐसी है, या अपणा रिसाले का छोरा हैगा काला। अच्छा। इसका या, ए, के नाम हैगा तेरा? तितली साहब। हाँ, या तितली, या आगी इसके पसंद। अर या इसके पसंद करे, यो इसने पसंद करे। इनका ब्याह कराणा हैगा। अरे तो फिर मैं के करूं इसमें? ब्याह कराणा है तो इसके बाप धोरै जा, रसाला करावैगा इसका ब्याह। ए, इसका बाप कराता तो हम तेरे धोरै क्यां नै आते? ऐसा बनवारी, तै वा जाणै कानून वानून, वा के कहा करे कोट पैंट, वा कोट में। अरे मूर्ख, कोट पैंट ना होता, वो कोर्ट होया करे, कोर्ट में ब्याह करवाया करे वो। हाँ, वही तो, वो कैसे होया करे, वो बता। अरे तैं इन्नै कह दिए, अपने कागज ले आवेंगे। ठीक है, अपने कागज ले आइयो। ठीक है। गवाह भी चाहिएगा एक। ए, इस तै बड्डा गवाह और के लेगा, हाँ? अच्छा, तू गवाह बन जाएगा? ए, ऐसा बन जाऊं, गूठा टेक दूं, पंजा टेक दूंगा गवाही पे। तो एकली गवाही ते भी काम ना चाले, पैसे भी लागेंगे। पैसे? हाँ। हाँ, पैसे भी दे देंगे। दे देंगे, बस, दे देंगे। किसी के घर बसना चाहिए। रेशमा के चार बच्चे, चारों बेच दूंगा। हाँ, तो ठीक सै, करवा दूंगा इनका ब्याह। हाँ। इन्हें न्यू कह दे, अपने कागज ले आवेंगे। ठीक है। एक तै जन्म प्रमाण पत्र, हाँ। एक राशन कार्ड की कॉपी, हाँ। और दो दो फोटो ले आवेंगे। हाँ, ठीक है, ठीक। इनका ब्याह करा दूंगा। ठीक। ठीक सै? हाँ। हाँ। ओ काले। हाँ। क्यों वार करे? चट मंगणी और पट ब्याह। हाँ। भाज के कागज ठा ला। ठीक है, ठीक है। ले भागवान, पकड़ टोकरा। भागवान नहीं कह देगा, खबरदार है। इब तो बनण आली है। हाँ, हाँ, ले, ले। ले, ले। और बनवारी, तू न्यू कर, चा बनवा ले। हम इतने आड़े बैठे हैं, कागज लावां। अरे, यो चा का डंडा भी मेरा होगा? ए, दो जीव मिलने लग रहा है, ब्याह होने लग रहा है। बस दो कप चा में कुछ ना होवे। तै मैं चा बनवा दूंगा, तू न्यू तो बता दे, या सै कौन है? ए, बनवारी, बोल, कहो हमने तुम, हैं? और के है, या तेरी काकी हैगी, हैं? बे गाम की बहू हैगी। काले की बहू, गाम की बहू। ए, चा बणवा ले। हाँ, सांझ नै बच्ची चिलवाएंगे आपां। ठीक सै, तू बैठ, मैं चा बणवाऊं हूँ। रे साले, तू न्यू कर, एक ट्रॉली गोस्यां की अर 5 किलो घी की तैयारी कर ले। वो क्या खातर कोल्हे? अरे छोरे कै दाग नहीं देणा। अरे मेरी सासू के, अपणे कै दाग दे, मेरी औलाद इतनी फालतू कोन्या। अरे तो मैं भी बक्कल नै फोड़ दूंगा रे साले, मैं बड्डा करके शर्म कर रह्या सूं। बात सुण ले, छोरा सै तेरा भोळा, अर तेरी बातां नै ले गया वो दिल पे, अर वो गया सै मर, अर तन्नै शर्म नहीं आई? इब किते नै किते वो मरया सै जाके। देख, फेर उल्टा बोले सै, तेरे मरेंगे, अपणे कुणबे नै फूक उड़े। मैं न्यू कहूँ घणा मत बोले। नहीं मानने। मैं साले नै एक तवा पसार दूंगा। बाबू। काले, काले। दे वा आगी तेरी औलाद। कित जा रहा था रे? हरामखोर। अरे काले, ठीक सै बेटा तू? अरे मेरे लाडले, तड़के आं ढूंढता हांडूं सूं मैं। ठीक सै बेटा, घर नै चालांगे। मैं कोन जांदा घर नै। क्यों? मैं तो अपणे कागज लेण आया हूँ। कागज? हाँ। कागज कुण से काले? वे मृत्यु प्रमाण पत्र लेण आया हूँ अपणा। ए, तेरा सुसरा के कैसे? मृत्यु प्रमाण पत्र। देखिए कोल्हे, मरया पाछै बण्या करै वो। अरे, यो हरामखोर उस जन्म आले प्रमाण पत्र नै कहता पावैगा। हाँ, वो ही। हाँ। पर वो एक वो रोशन का कार्ड और दे दियो। अरे वो राशन कार्ड। हाँ, वो है, वो है। हाँ। अरे राशन कार्ड का, जन्म प्रमाण पत्र का के करेगा तू? मैं ब्याह करूंगा। ब्याह करेगा? कोल्हे। हाँ। मेरे ख्याल में काला किसे नै बहका दिया। काले बेटे, ब्याह करण ताईं एक बहू चाह्या करै, वा तेरे धोरै सै नहीं? हाँ, सै नहीं। बहू तो मेरी बाट देखै है। थम बस कागज दो मेरे तै, मन्नै ना बेरा। अरे कागज कित तै ल्याऊं मैं? तेरी माँ तो 15 साल पहले मर गई थी, मन्नै तो न्यू भी ना बेरा उन्नै कागज बणवाए थे के ना। तो न्यू बता दो, मैं कद पैदा होया था? बेटा, मन्नै तो न्यू भी ना बेरा। कोल्हे। हाँ। कद पैदा होया था यो? अरे रे साले, अरे डोभां में पैदा होया था, आ भूल गया? होया जब VCR पर धर्मवीर फिल्म देखी थी, अर आपां नै बैठ के दो दो पैग लिए थे, हैं? हाँ, धर्मवीर फिल्म देखी थी जब पैदा होया था तू। हाँ। तो न्यू बता दो, डुब्बा नै कितने साल हो गए? काले, डुब्बा, कोल्हे। हाँ। डुब्बा कद आई थी? भाई, नहीं आइडिया। हमनै तो न्यू बेरा सै, जब डुब्बा आई थी, न्यू ये पजामे ऊपर कर कर के भरोटे ले आई थी। हाँ, सारे गाम की रेल बण रही थी बेटा। हाँ, हाँ। पर बेरा कोन्या कद आई थी। मतलब कागज द्यो कोनी तम? ना, नहीं द्यां बेटा। बेटा, कागज होते तो देवां ना तेरे ताईं। थमनै के लागै है, थम कागज कोन द्यो के, तो के काला का ब्याह कोनी होगा? काला तो इब बहू ल्याके दिखावैगा तमनै। अरे यो कित गया? चल। अरे आजा, ना मानै यो भी, तेरे की ढाळा गैर सै।